अस्सलाम वालेकुम नाज़रीन, MW न्यूज़ में तव्हांखे भली कार चऊं था। अॼु तव्हांजे लाइ दिलचस्प ऐं बहितरीनु वीडियो खणी आया आहियूं। जी हा, हीअ आहे माखी जी रिपोर्ट। तव्हांखे ॾेखारियूं था त माखी कीअं लाहिजे थी ऐं केॾी तकलीफ़ुनि में लाहिजे थी। त पोइ अचो त तव्हांखे ॾेखारियूं ऐं उन बाबति हाल अहिवाल करियूं। कंडेदार वणनि मां ही माखी कीअं था लाहिनि, केॾी तकलीफ़ ज़दा कमु हूंदो आहे। अचो त गुल मोहम्मद शेख सां उन हवाले सां हाल अहिवाल वठूं। जी गुल मोहम्मद शेख, ॿुधायो माखी लॻाई वई कीअं लाहींदा आहियो? इहो बसि दो छेणा विझी डॿे में उन दो ॾेई ऐं लाहे वठंदा आहियूं भई। वॾी लाहींदा आहियो नंढी? ॿई लाहींदा आहियूं भई। किथे किथे माखी लाहिण विया आहियो? असीं साईं विया आहियूं गंदे सूमरे में विया आहियूं, हा। मटियारनि में बि विया आहियूं। अच्छा। ऐं हेॾा बेलाड़ी शाख ते बि लाहे आयासीं भई। अच्छा। ऐं मींहं वलारी आहे उते बि लाहियोसीं, मिथण वॾी आहे उते बि लाहियोसीं, ऐं पलनि में बि लाहियोसीं। ॿियो तोसां गॾु केरु हूंदो आहे? उमाम सिद्दीक़ लेगारी कारी कोट जो। अच्छा। छा ते वेंदा आहियो अभी? साइकिल ते साईं। साइकिल ते। अगरि जे तव्हांखे ॿिए हंधि कंहिं ज़िले में घुरायो वञे त? असांजी गाॾी ईंदासीं, हलिया वेंदासीं। हा, ॾुखे खां ॾुखी माखी बि लाहियो वञो? हा, ॾुखी में ॾुखी लाहे वेंदा, भले केॾी बि चिती हुजे। अच्छा। माखियुनि जा घणा क़िस्म आहिनि? माखियुनि जा साईं हिकिड़ी भूरी आहे, ॿी कारी आहे, ॿी ॻाढ़ी आहे। इहा वॾी माखी। ऐं नंढी? नंढी या ॿ क़िस्म आहिनि। हिकिड़ा वॾे माखी वारी आहे, थोरा वॾा आहिनि। ॿी सफ़ा सन्हनि माखियुनि वारी उहा चिती हूंदी आहे। माखी नंढी जो रेट छा आहे, वॾी जो रेट छा आहे, इहो बि ॿुधा। नंढी जो 3000 रुपया, वॾी जो 1500 रुपया। अच्छा, ठीकु। ही नाज़रीन, तव्हां गुल मोहम्मद शेख जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। ही गुल मोहम्मद शेख न सिर्फ़ु माखियूं लाहींदड़ आहे, पर शौक़ ख़ातिर पाण ॻाईंदो बि आहे ऐं बहितरीनु फ़नकार आहे। जी नाज़रीन, तव्हां ॿुधो त गुल मोहम्मद शेख ॿुधायो त माखियुनि जा मुख़्तलिफ़ क़िस्म आहिनि, पर नंढी माखी वॾी माखी खां तमामु बहितरीनु थींदी आहे ऐं उन जा बि ॿ क़िस्म हूंदा आहिनि। जी नाज़रीन, तव्हां ॾिसो पिया त माखी केॾी न तकलीफ़ में लाथी वञे पई, डिंगरनि में जिते देवी जा कंडा जेके आहिनि, ॾिसंदे बि डपु थो थिए। ही पोरियत उन्हनि कंडनि मां माखी लाहिनि था। इन हवाले सां उन्हनि पोरियतनि जो क़दुरु करियो। हिन रिपोर्ट सां गॾु असांखे इजाज़त ॾिना। असांजो चैनल सब्सक्राइब करियो। अला निगहबान।